नमस्कार भाई लोग, स्वागत बा एक बार फिर से रउआ लोग के अपने ही चैनल जौना के नाम बा टेक्निक बाज। तो दोस्त लोग, आज रउआ लोग के एगो खास जानकारी देवे जा रहल बानी कि कैसे अपन मोबाइल में वीडियो रिंगटोन लगा सकतानी। तो पूरा प्रक्रिया देखे खातिर वीडियो के लाइक कर दी और सब्सक्राइब कर ली और अपना दोस्त लोग के भी बताई कि कैसे अपना मोबाइल में वीडियो रिंगटोन सेट कर जाला। तो चलिए प्रक्रिया के शुरू कर जाओ। प्रक्रिया ही बा कि सबसे पहले जाके प्ले स्टोर में टाइप करे के बा। प्ले स्टोर में गइला के बाद टाइप करे के बा VYNG टाइप करे के बा। तो देखी रहुआ सामने एगो एप्लीकेशन है, दे आ गइल बा। तो हम पहले ही से डाउनलोड कर ले बानी ऐसे, रउआ लोग के डाउनलोड करे के पड़ी, जौना के लिंक रउआ लोग के डिस्क्रिप्शन में भी मिल जाई, ना तो प्ले स्टोर में भी आके रउआ लोग डाउनलोड कर सकतानी। तो VYNG भी टाइप करके रउआ लोग प्ले स्टोर में डाउनलोड कर सकतानी। अब में रिंगटोन कैसे बाजी। आज के ज़माना में दोस्त लोग बहुत ही रोमांटिक और क्रेजी हो गई बाने। बहुत से दोस्त लोग के हम देख रहा बानी कि टिकटॉक पर, कोई लाइक पर, कोई बिगो वीडियो पर अपन अपन छोट छोट वीडियो बना के पोस्ट कर रहा बाने। तो अपन वीडियो कैसे रिंगटोन में मोबाइल में सेट कर जाई, एकरा बारे में रउआ लोग के ई जानकारी वाला वीडियो बढ़िए। तो सबसे पहले हम ये एप्लीकेशन के खोल लेतानी। खोलने के बाद अपन मोबाइल नंबर से रजिस्टर्ड कर देवे के बा। मोबाइल नंबर से रजिस्टर्ड कर देवे के बा। नेक्स्ट करनी, मोबाइल नंबर डाल के वेरीफाई कर रहा बा। देखी वेरीफाई कर रहा बा। वेरीफाई करने के बाद देखी कोड एगो आइल, OTP कोड आइल, ओकरा के में डाल देवे के बा। OTP कोड 099675। तो 099675 कोड डालने के बाद कंटिन्यू पर क्लिक कर देवे के बाद देखी वेरीफाई हो गई बा। वेरीफाई होने के बाद देखी टोटल प्रोसेस देखी जितना वीडियो बा सब मोबाइल में आ गई बा। और पहले से हमें वीडियो रहेला, मोबाइल में वीडियो डाल के पोस्ट भी कर सकतानी। तो देखी सेट कर जाओ, कैसे सेट कर जाला। देखिए एगो वीडियो को हम सिलेक्ट करतानी। देखिए दूसरा का वीडियो चल रहा बा। अब रिंगटोन सेट हो गई बा। देखी ट्राई इट पर क्लिक कर देवे के बा। कॉपीराइट आवे के चलते गाना के हम एथी कर देतानी। अब देखी मोबाइल के हम अपना मेन मेन्यू में ले आ देतानी। मोबाइल मेन मेन्यू में लेला के बाद हम कॉल करतानी। अब देखिए अपन दूसरा मोबाइल से कॉल करके देखतानी।
देखिए हम कॉल कैले बानी, देखिए वीडियो चले लागल। जैसे कॉल करनी तो जैसे वीडियो स्टार्ट हो गई। देखिए तो दोस्त लोग वीडियो कैसन लागल कमेंट में कमेंट करके बताई, अपना दोस्त लोग के साथ शेयर करी और वीडियो को लाइक ज़रूर करी, काहे कि रउआ लोग के ऐसा वीडियो हमेशा मिलत रही। चैनल के सब्सक्राइब कैला के बाद जौन घंटी के निशान दिखाई दे रहल बा ओकरा के भी टच करके ओकरा के ऑन कर ली, ताकि जब भी वीडियो हम अपलोड करी तो रउआ लोग को खोजे के ना पड़े, आराम से रउआ लोग को वीडियो नोटिफिकेशन में मिल जाए। तो यही के साथ रउआ लोग से विदा लेतानी, फिर अगला वीडियो में मुलाकात हुई। धन्यवाद। जय हिंद, जय भारत। वीडियो को पूरा देखने के लिए बहुत बहुत धन्यवाद। सब्सक्राइब जरूर करें और लाइक करें, शेयर